અધ્યાય પંદરમો પુરુષોત્તમ યોગ શ્રી ભગવાન કહે છે અવિનાશી આ જગતને કયો પીપળો છે તેનો જાણે થાર જે ज्ञानी साचो ते गुणो थी वधि विषयना मृदु पात्रो वाणी शाखा तेनी उपारने नीचे छे सारी मनुष्य लोक मा कर्म थी बांधनार छे ते नीचे शाखा उपर छे मूल वृक्ष दूके स्वरूप तेनु सहज समझी नाज शकाय आदि अंत संसार ना समझी नाज शकाय जाती पाछा आवता लोको न ते उत्तम पद पाम जन्म धरीने आ, आ जगतनी प्रवृत्ति चाले ते परमात्मा पमवा जगने जे पाले। गड आगुम संसार विचारि अनासक्तिना बुझ जनते मान मोह आसक्तिना दोषे आत्मज्ञान छे काम नथी जेने सुख ने दुख समा बधा द्वंद्व थकी पर छे ज्ञानी के वा का अविनाशी पद ने अग्नि सूरज चंद्रना जेने तेज धरे जन्म मरण थी मारू धाम खरे जीव अंश मारो शरीर मा वसतो इन्द्रियो मन तणु आकर्षण सुवास कोई तुलनी पवन लिने तेम जीव आ थी मृत्यु समय ने आ काने मन जीभामनने साधन करता भोगवे जीव रसने जीव देह जाय छे देह भोग करे मूल जुए एने नहीं, दर्शन संत करे योगी यत्न करी जुए अंतर ने यत्न करे पर न जुड़े चंचल जन एने अग्नि सूरज चंद्रमा जे कई तेज जनाए तेज के ते बधू में धरू मारू ए मगणाय धारू छू जगत ने ओने औषधि धरी चन्दरसमा जराग्नि बन्तार शरीर माय हार जातना अनने मुज पचाव कौना है ये छूरयो जीवन प्राण थई ज्ञान ज्ञान नो मूल छू साची बात कही संशय नाशक ज्ञान ने स्मृति नो गाता हूँ वेदांतक ने वेदनों जाननार पढ़छू आत्मा तो अविनाश छे छे शरीर नो नाश क्षर ने अक्षर वस्तु नो एम विश्व मावास परमात्मा भी जावड़ी एक ही उत्तम छे পক জগ মাশ্বর সাচে ক্ষর অক্ষর তী শ্রেষ্ঠ হি অর্জুন হে কে বেদ নে জগত মা পুরুষোত্তম বুঝ নে রূপে जाने ज्ञानी जे भजे सर्व भावे मने सर्वज्ञ खरे ते खूब गुणम गुण आ शास्त्र कहु छे में धान्यते मज्ञानी बने आने जाने ते पंदर समाप्त